गोठियाबे गायत्री बहिनी, रोगहा टूरा मन ओकर खड़े हे। अई छेड़ वेड़ दिस का वो तोला? अई छेड़िस वेड़िस नहीं हे वो। अई का होगे तेमा वो? काला गोठियाबे बहिनी, आजकल के टूरा मन ला देखथों ना, अतलंग होगे वो, अतलंग होगे, कोनो ल नइ घेपय वो। अई का होगे या? जिही कर पात तिही कर हलावत हे। चार झन दीदी बहिनी मन बइठे रहिथे, तिही कर हलावत हे। तरिया म हलावत हे, नदिया म हलावत हे, बस स्टैंड म हलावत हे, रेलवे स्टेशन म हलावत हे, जेकर पात तेकर हलावत हे। अउ मार हला लेथे, अउ हला खब ले मुंह म डारथे। हाँ, अई काला वो? हलावत हे, अउ खब ले मुंह म डारत हे। काला मुंह म खब ले डालथे या? अई नइ जानस या? अई नइ जानों बहिनी। अई गुटका ला रे बइरी। अई गुटका कहत हस या? त ते काला सोचे रहेस या? हाँ रे बइरी, मैं कुछ और सोच डाले रहेंव रे बइरी। वाह, गुटका ल हलावत हे, खब ले मुंह म डारत हे। आजकल गुटका दू ठन देथे या। अई? एक ठन म माखुर भरा रथे, अउ एक ठन म सुपारी भरा रथे कथे, अउ दोनों ल अइसे चीर लिही, अउ चीर के उही म एक दूसरे म डालही, अउ डाले के बाद में ना अइसे अइसे हलाथे बइरी, अउ खब ले मुंह म डालथे। अई। अउ रोगहा मुड़गिड़ा मन कचर कचर खाही उही ला दिन अउ रात। अब ये देख ना, आत रहेंव, गुटखा ल खावत रिहिस, पच ले लुगरा म थूक दे बहिनी ये दे। अई। रोगहा मन ला अतका होश नइ हे, जगह जगह गुटखा खा खा के थूकत हे। मोर लुगरा म थूक दिस त उहां भड़कत भड़कत आवत हे। अइसन तो जमाना आ गे हे। काला कहिबे, आजकल के फैशन हो गे हे। फैशन हो गे निका बहिनी, हमरो